हो, थोकन हमला परेशानी होगे, काबर कि इहाँ नेटवर्क नहीं है मेरा भाई, नेटवर्क नहीं है। अउ गूगल मैप आके रुक गे हे। अब जेती ल देखाइस ओती ले हमला जगह ही नहीं मिलत हे, त हमर का गलती हे बतावा? का सोचत हो तुमन हमर बारे में? अब हमन गूगल थोड़े न गा। लेकिन देखत हन सब समस्या का हल, बीरबल नहीं गूगल। नेटवर्क रहेगा तो। ये तगड़ा था भाई, ये पॉइंट तगड़ा था। पॉइंट टू बी नोटेड, मिलावट। मिलावट? मिलावट, यानी कि सब्सक्राइबर्स, तगड़ा पंच लाइन मार रहे हो। सब्सक्राइबर भाइयों, तो मेरे भाइयों, सभी को राम राम भाइयों। भाई, मिलावट कर दिया ये बंदा। देख रहे हो, और भूख मुझे लग रहा है और दुख इसे लग रहा है, क्योंकि नेटवर्क नहीं है। और कितने टाइम पहुंचेंगे यार चांपा में? ये बोला छोले और क्या खाएंगे जी? छोले और पूड़ी खाएंगे, पर कब खाएंगे पता नहीं। सुबह से निकले हन घर ले, अभी तक नहाए नहीं हन हमन। एकरे चक्कर में मैं ला कह रहे हैं, सबले शुरू जाबो, ओकर बाद नहाबो, तेके लिए खाबो। पर ये टूरा नहीं माने मोर बात। चलथन फिर, इसने मजाक करत जाबो त टाइम पास होही यार। एकदम तो बोरिंग, बोरिंग, बोरिंग। तो संगी हो, हमन खोजत खोजत तो बहुत दूरिहा आ गेन यार। हमर चुंदी भी ल देख सकत ह, नया हेयर स्टाइल करवाए हूँ फ्री में। वो सैलून के नाम है यामाहा R15। जब 120 की स्पीड में भागथे ना, तो इसने हेयर कट कर देता है मेरा भाई। ऐसे में ले आगे नहीं जा सकत हन, खोजत खोजत जगह झरना ही नहीं दिखत हे, एती के तीसरा वाला है। और ये मेर ले का सीसीओ रोड ह खतम हो गे, त केसीसी रोड है, त चिखला में कहाँ लेके जाही फिर गाड़ी नहीं, त देखथन, कोनो ल पूछथन गाँव वाँव के, अगर मिल जाही बता दिही त फिर देखबो, काबर के नहाना है उहें ला है यार हमन ला, या अउ दूसर फिर वाटरफॉल में। त चलथन एहू मेर ला प्रेम से, जय श्री राम। चलो, हमन रुके न एक जगह, काबर के वो जगह नहीं मिलिस। अउ स्कूल ले लइका मन झांक के हमन ला टाटा करत हे, त हमन ओमन ला टाटा कर देन, लेकिन ज्यादा टाटा नहीं करन, ये तो बाटा के जूता पड़ सकत हे, काबर के गुरुजी देखित फिर जंगाही। अउ रुके न, एती जाए के मेन चीज यार, बाइक जाए के ना जगह नहीं है। अउ इसने बस जगह है खाली के पहाड़ ले पत्थर ले उतर जाओ करके, त इसने अगर चल देथन हमन, त गाड़ी ऊपर में रही त अच्छा नोहे, सेफ्टी जरूरी भी है, महंगा गाड़ी है त। अउ अबे झरना तो कैंसिल होके लगत है, लेकिन दूसर झरना अब जाबो, देखथन का का होना है हमर संग में। बाइक रहेगा और यहाँ से जाएंगे। वहीं से जाना है का? त हमन सोचत हन संगी हो के बाइक ले दी रख के जाबो, ऐसे भी कोई नहीं है, छेड़खानी शायद करही। स्कूल के हमर जो सिक्योरिटी गार्ड है लइका मन, अब हलो तो मिला दे रहे यानी संगीत चे, तो हमन थोड़ा सिक्योरिटी चेक कर ली, हमन ला कही देथन खिड़की ले झांक झांक के तुमन देखत रहिए गाड़ी ला, कुछ भी होही त नेटवर्क तो नहीं है। ओ मेर एक झी डॉगी है, ओला बता दे रही, दिव्य दृष्टिकोण से ओह कैच करके रखी, अब आके हमला बता दी। हाँ, ई मेर रथे लगत संगी हो, काबर के गाड़ी ल ई मेर खड़ा करे, देखिया मैं तुम्हारा देखात हूँ, अउ गए हो ही ना, तीमन खड़ा करके गए। संगी हो, देखा, ई मेर गाड़ी ल खड़ा करे हे, और वैसे ही मेर खड़े हे, और लइकाओ मन झांकत रहिस, लेकिन अब बैठ के लगत हे गुरुजी जंगाइस होही त। अउ दीदी ले हमन जाना हो, देखा पूरा पहाड़े पहाड़ एकदम। ये हंसी वादियाँ आ गए हम कहाँ, का नाम है जी? पनारी। पनारी यहाँ सारे जहाँ से छत्तीसगढ़ में है बहुत ज्यादा पहाड़ पर्वत। पहाड़ के ऊपर। त यार गाड़ी ला हमन तो खड़ा कर डारे ने मेर, अउ ई मेर ले जाबो सोचत हन, चलथन फिलहाल मेर ले। लेकिन मेर रखे हन त हमन एला सेफ्टी बर जूता पहिना दे हन कि चिखला मत हो गोड़ाई हो कि केकरो। त जात हन अब भगवान भरोसा छोड़ के गाड़ी ला देखथन का होथे आत ले त। वैसे गाड़ी तो एके ठे हे, अब का करे त का पता कौन कौन गए, का भीड़ हे त। बैग दो ना। त संगी हो, गाड़ी ल खड़ा कर डारेन, अउ अब जात हन रेंगत रेंगत। अउ बहुत ना पथरा ह बिच्छा ले कहूँ लगत हे, गिरबो मत। अउ ए हरे बनारी, लेकिन ना मैं ह तुमन ला रिकमेंड करहूँ कि देवा, यानी ए बोलना चाहत हूँ कि मैं तुमन ला इहाँ ह ना घूमे के लायक उतना बेटर नहीं है। ए मेर जगह ना कुछ है ही नहीं है, सुविधा उविधा, मोबाइल में नेटवर्क नहीं है। इहाँ ना त खइते त नो है, पर उतना खास जगह नहीं है सुविधा बा। देखथन इहें तो नहाबो के प्रोग्राम जमा है भाई राम, का होथे तो फिर। त संगी हो, अभी अभी हमन ला दू झी बाबा के सूत्रों से पता चलिस हे के 1 किलोमीटर हमन ला रेंगत जाल परही। हमर हालत तो उसने खराब हो रखे हे, लेकिन ये टूरा जाबोच कहत हे, त मैं का कर सकत हूँ? होनी ला कौन रोक सकत हे संगी हो, बताओ दोस्तों। अब हाथ में हेलमेट हो, चश्मा हो लगात नहीं बनत हे यार, बेरहम आदमी। कुछ तो हेल्प कर देती, देखा त कहे त तब ले धर ली सब। त जात हन संगी हो, अब 1 किलोमीटर दूरिहा। हालत तो इसने टाइट हे, अउ कतेक टाइट होही देखबो। आवाज लेकिन कुड़कुड़ कुड़कुड़ आथे पानी के, ए दादा। तो जैसे कि तुमन देख सकत हो, मोला जो पानी के आवाज आत रहिसे तुर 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 तुर, ई पानी के संगी हो, मैं गलत रहे संगी हो, ये झरना नो है। तुमन देख सकत हा, हमर साथ बहुत ही अजीब गरीब ही हादसा होत हे थोर थोर। हमन झरना समझ के छोटे पाइप टुल्लू पंप चलत हे, तेहू ला समझ लेथन संगी हो, त का करिहा। लेकिन झरना के पानी जात हे नीचे ले झिकत हे, लेकिन 1 किलोमीटर हे यार। चलथन देखथन का होथे फिर। संगी हो, मोला बताते हुए तुमन ला बहुत ही खुशी होथे अउ दुखी होथे कि हमें चारों तरफ से पहाड़ द्वारा घेर दिया गया है। कहाँ कहाँ जाए ल परत हे यार, मैं ना का बताओं तुमन ला। इहाँ कुछ खाए पिए के नहीं यार, अउ दुकान उकान। अउ मोर बाल कइसे दिखत हे यार, का बताओं संगी हो। अउ ओहा अकेला रेंगत रेंगत जात हे, देखा संगी हो, मोला छोड़ के। इन ल कथे धोखा, इसीलिए ठोका। अउ मैं उल्टा रेंगत रहें, इसे मोला मिल गे काबर के मौका, तेकर वजह से वीडियो बनाए के। अउ तुम्हर भाई आज फॉर्म में हे कहत हे, योगेश अब शायरी बोल बोल के खुश कर दो कहत हे। जैसे कि तुम देख सकत हो, मैं तुमन ला का बताऊं, अबे हसीन वादियों की का मैं यहाँ तारीफ कराऊं। लड़की मन ला तो सुंदरे दिखत हे, अउ एकर से ज्यादा मैं तारीफ नहीं कर सकूं, लड़कियन के बुराई नहीं कर सकूं। का मोला कोई भी बेटी तो सोच भी सकत हे कि लड़की मन के बारे में बहुत गलत गलत बोलत रथे का के ना भाई योगेश। जी। संगी हो, एक शायरी तुमन बा, ए का रखा है हसीना के दीदारों में, और योगेश भाई अउ मैं आ गए हमन पहाड़ों में। पहाड़ों में। ओहो हो, जियो। एकदम सिस्टम हैंग, सिस्टम हैंग। तुम लोग का भाई वैसे छोटा वाला शायर है, गुलजार। शायरी नहीं, मैं डायरी लिखता हूँ दोस्तों। ये टट्टू शायर है, टट्टू। What are this? What happening? Say something, huh? Tell me about us. No, baby, no. देखा संगी हो, हमन छत्तीसगढ़िया कम हिंदी, कम इंग्लिश प्लस उर्दू। हाँ, पूरा बासी सही बोर देथन सब। बासी सही बोर देथन भाषा ला। कब रेंगत रेंगत अब जय माँ हालत खराब होथे त जय माँ बंजारी। त का करे सकेन अब संगी हो, अब हमन आगे लगत हे पाकिस्तान के बॉर्डर, काबर कैमरा रुंधाए हे, कति जाना हे हमन ला पता नहीं है संगी हो। गूगल उगल कुछ मैप नहीं चलत हे, मैं उल्टा रेंगा तो कहूँ चिखला में बजाक लगे जाहूँ। बुझा गया, बुझा गया, बुझा गया। देख, ये देखा रही है संगी हो, देखा, ये मेरे पानी भरे में कहना, दुर्घटना से देर भली पीछे देख के चलना चाहिए। और मेरे से देखा, मन बॉर्डर से क्रॉस कर दे हैं, सैनिक मन भूख मरी तो भाग गए लगत हे, मैं गिरने वाला रहे, काबर के पीछू पीछू रेंगाई करत हूँ। ये मोर गलत है संगी हो, आगू देख के रेंगबो अब, चला। तुम संग में रहता तो ऐसे मोर टेंशन नहीं रहे, काबर मैं खुद टेंशन में रहता हूँ। ऐसे लगत हे जैसे हमन माउंट एवरेस्ट में चढ़ाई करे जात हन संगी हो, फतेह करे बा, नाव गिनीज बुक में रिकॉर्ड करवाए बा, पर उसना कुछ नहीं है संगी हो, खाए पिए बर नहीं धरे हन। अउ पथरा वथरा है, देखत हे पूरा पथरे च पथरा, रेंगाई में हालत खराब होथे। पिए के धरे ना कतिक पानी आ रहे, वाह लेटेस्ट। मोला एक घूंट में कुछ गाना याद आ गई कि दो घूंट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या। कुछ नहीं हो संगी हो, दो घूंट पिए के बाद टूरिन सूत जाथे नशा में, अउ कुछ नहीं हो पाए, समझा। अउ मैं पहाड़ में आ गए हूँ, बहुत मजा आथे मोला। आज मोर ब्लॉगिंग ले देख के तुहन खुश हो जाइए, लगत हे कि नहीं होइए, कमेंट करे के मोला बताइए। अब नहीं होए तो मैं का करहूँ संगी हो, अब घूमे आते शेयर तो करत हूँ, अब दौड़त हूँ मैं। I feel hill, I feel hill. मजा आ गया संगी हो, एकदम तगड़ा। आई मैं ले देखिए कितना मजा आया। तो संगी हो, हमन ला रास्ता फेर भुला के रहनी मिला तरिस, कति जाना है तेल फिक्स। तो छाता ओढ़ के बैठे रहिस, मोबाइल चलात जी भैया, चश्मा लगा रहिस साथ तक, लेकिन मैं दूर से नहीं देखे पाए। ओकरे से पूछे हन के जगती जाथे, तो बताइस हे, अउ रोड दिखत हे, वही मन हमन जाबो, तिकले नहाबो, अउ मैं तेल लगाबो। डाबर शांति निहार आंवला, जो आपके बालों को दो खुशबू और बदबू भी दे पसीना मिलने के बाद। मैं तो आज ऐसे वो बन गया हूँ, लगथे हो, का कथे योगेश एक जी रे, अमेरिका के। हाँ, डिस्कवरी। डिस्कवरी। तो जैसे कि तुमन देख सकत ह संगी हो, मैं मोर छोटे छोटे गोड़ मा बड़े बड़े पाँव ला पासत जात हो जंगल के बीच में। देखा, अउ मोर संग हे योगेश, खाए पिए कुछ नहीं रखेन, कीरा मकोड़ा भी नहीं खा सकन हूँ हमन, काबर के हमन ला एक्सपीरियंस नहीं है। हाय दादा, ई दाई, गोड़ाई लचक गे का रे? क्या कर क्या रहा है भाई? का पता, नीचे ले देखते नहीं हो, मैं तो वीडियो बनात होता जी। ये झरना आगे हो, देखा, हाँ, देखिए, देख सकत ह संगी हो, ये छोटे झरना में रहे पहुंचे हन, जो कुलू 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 आवाज करत हे पानी ह, समझ सकत ह तुमन। आवाज कर रहा है यार, हल्का। अउ मेर मछरी वछरी भी नहीं है, मछरी खा के एक्सपीरियंस, ए, मछरी है योगेश? संगी हो, मेर मछरी है। यहाँ की मछली। हाँ, मछरी भी खा सकत हन, कच्चा खान नहीं पर। करना पड़ेगा अपने को यहाँ से। और क्रॉस कर चुके हन हमन। पहाड़ पीछे क्रॉस करना पड़ेगा। और जाए चला परही गा हमन लगा नहाए बर। करने के बाद अपने पर ये अच्छा नहीं लगत यार, सुविधा रहथे ना, ते जगह ज्यादा मोला अच्छा लगथे। अरे। और मोला ऐसे लगत हे संगी हो के कोई हमन ला पेड़ मन ले थोरे दिखत हे, ऊपर ले चढ़ के। नीचे ले थोरे दिखत हे कोई जंगल झाड़ी, सांप, बिच्छू, शेर, भालू। एकदम बेहतरीन है, क्योंकि जबरदस्त ब्लॉगिंग कर रहे हैं यार, आज मजा क्या पता, समझ नहीं आ रहा क्या हो रहा है हमारे साथ में। मेरे को दिन भर हंसा रहे हैं। अई दाई, दाई, दाई। ये कांटा वाला पेड़ हे संगी हो, एला छुए नहीं जाता हो, मैं छू देता हूँ। काबर मैं डिस्कवरी वाला बन गया हूँ। वाले को पकड़ लिया। अउ संगी हो, देखा, एहू मेर के पानी मन आवाज करत हे धीरे धीरे। अउ हमन जात हन संगी हो, ए हा एक अदृश्य जगह हे, जेकर बारे में आज हमन खोज करने वाला हन। यानी खोज अभी तक का पता कैसे करबो। कौन गाँव हे कथस गा हे? आई, कौन गाँव हे गा? पनारी। हाँ, ये पनारी के जंगल में मंगल हो रहा है और आज मंगलवार थोरे, शनिवार का। अउ संगी हो, पसीना में पूरा फिन गए हूँ यार मैं। अरे, अरे, ती समझ नहीं आते, झरना कती दे ती पानी आथे, दो ती ल जाही। झरना ये जाएगा लेकिन। का पता संगी हो, हम पसीना में फून चुके हूँ, इसलिए मैं कपड़ा कैसे बदलाऊँ यार, फिर खराब हो जाही, पूरा मिट्टी विट्टी है। देखिए, रोड तो खराब है, जहाँ पानी चिखला यार। संगी हो, बहुत मशक्कत के बाद हमन ला मिल गए वो जगह, जहाँ ला हमन खोजत रहेन। अउ कोई नहीं है संगी हो ए मेर। अउ दू तीन झी भाई मन आ रहिस हे, दू तीन झी भाई मन आ रहिस संगी हो, मन नहा के चल दिस, अब हमन के पारी है। हमर देख सकत ह मंदिर वंदिर है यार एकदम भगवान के। जय शिव शंकर, जय भोलेनाथ। अरे बाप रे, देखो, देखो, पीछे देखो, नहीं दिख रहा क्या? दिखाते हैं। नहाने का भी जगह है, मजा आ गया। मंदिर वंदिर है इधर। फॉल को देखो पीछे अंदर में। और तुमको मैं वाटरफॉल दिखाता हूँ संगी सबको, ठीक है? देखा भैया, एती भगवान है। जय बजरंग बली, जय भोलेनाथ। ये बात, देर आए दुरुस्त आए, मजा आ गए, भले पसीना निकल गे संगी हो। अभी झरना के हमन ला आनंद लेके नहाना है यार, ओकर बाद जाबो घर भैया, नाश्ता पानी करत। अउ योगेश का का बड़बड़ बढ़िया करत हे। अउ जगह इसे ठीक है, लेकिन बहुत अंदर साइड है यार यहाँ। तो फिर नहाथन, फिर चलबो। संगी हो, देख सकत है यार, मैं पूरा पसीना में भीग गए हूँ। अब है मौका एमा भीगे के भैया, मजा आ जाही एकदम। तो यार देखा, साफ दिखत हे पानी एकदम। ओ हो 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 हो, इश्क तेरा तड़पाए, हो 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 हो, इश्क तेरा तड़पाए, पो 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 पो। देख सकत हो संगी हो, नेचर और कल्चर से भरे हमर छत्तीसगढ़ के ये धारा ला। कब का हो गया? संगी मैं नहात हूँ, बहुत मजा आथे। ये तो चश्मा कति गंवा गे, चश्मा गंवा गे संगी हो। मजा आथे झरना। टिप टिप बरसा पानी। उधर जाओ ना, उधर, उधर, उधर जाओ। पानी दो। संगी हो, हमन नहा के हो गेन फ्रेश व्रेश एकदम चकाचक। पैंट शर्ट अब पहिनबो, यानी पैंट पहिन डारेन, शर्ट पहिनबो, फिर निकलबो। अउ मैं तो बहुत मिस करूँ भाई ये झरना ले यार, मजा आ गया एकदम। मैं अति नहाए हूँ पूरा डुबक डुबक के। का मौसम है, का झरना एकदम अंदर साइड है, तेकर वजह से यार बाइक वाइक एती नहीं आए पाए ना, तेकर ले पैंट शर्ट तो पहिन लेथन, ऐसे मैं पैंट पहिन ले हूँ, ओकर बाद निकलबो फिर शर्ट वर्ट पहिन के यहाँ ले। तो संगी हो, नहाना हो गया यार, कपड़ा पहिन डारेन। तुहर भाई मन अभी हल जात हन, एकदम करिया करिया बादर करत हे, अउ हमन छाता नहीं धर के आए, सबसे लेटेस्ट न्यूज ये है। तो यहाँ ले जल्दी निकल जात हन, कोई साधन वाधन नहीं है यहाँ के, अउ तेल वेल लगा डरेन, अउ झरना ला बाय बाय बोल देथन, अउ जात हन फिर संगी हो, चलथन फिर दबा के निकलबो। तो संगी हो, एकदम करिया बादर करे यार, तो हमन ला जल्दी जल्दी जाए ला पड़ही एती ले, नहीं तो फिर दिक्कत में फंस जाबो यार। अउ मैं पसीना निकलही त ना, सफेद शर्ट नहीं पहिनों कत रहे यार, लेकिन ये कही सब का करे बर लाहेस कथे, थान बोरे बर लाहेस कथे टूरा। मैं कहन चल रे भैया, अउ टूर जाना रही तेला मेन चीज हमन कैंसिल कर देन ना। अब आने दिन स्टार्ट हो गया ब्रो। ए दादा, पानी चालू हो गया यार, अब छइहां ल परही लगत हे, मतलब फांदा हो जाही फिर। सामान रखे ना फिर नहीं, ओही चलेन का फिर? संगी हो, पानी गिरते चौहन जात हन यार, फिन जाबो, फिन जाबो, लेकिन जाबो अउ जल्दी निकलबो दादा इहाँ ले। देखा तो मौसम खराब होथे पूरा, जंगल झाड़ी के बीच में कति। है ना, वही हर मेन झरना आगे दादा घूम घाम के जात हन घर। पानी गिरा संगी हो, तुमन देख सकत हा, पटकुन तोपे ल परत हे मोला मोबाइल ला, भींजही मत कहिके। निकलबो तेकर जल्दी, हम जल्दी। संगी हो, पानी तो गिरते जरिस के देवा, हमन छइहां में रुक गए एक कदम के पेड़ मेर। छाता वाता नहीं रखेन त सामान मत फेल लगे के योगेश भाई दोनों। एकर बाद सीधा हमन ला निकलना है चांपा। अउ उहें ला फिर खाना है एकदम दबा के कुछ कुछ। फिर निकलबो घर, फिर देखबो चंद्रयान 3। अरे यार, कति एक झी काम में फोन लगा रहिस, उहें पिकअप लेके जाए ल पड़ही लगत है यार। लेकिन देखथन जो भी मोर भाई आ जा रही ओत्ता ले, फिर यार फिलहाल पानी छोड़ी तिहां ले निकलथन पहली। तो फाइनली संगी हो, रेंगत रेंगत सांस भर के फिर अउ गाड़ी लेके आत भाई है, ओकर बाद चलबो। अब पानियो गिर गे यार, ले बढ़िया घामो हो गे, गाड़ी लेके आई फिर चलबो आराम से। हवा लेत भैया। यार, हमन पहुंच गए चांपा, खाना खाबो, रुकन, खाना खाओ। वही भोजन में आए हन, फिलहाल खाबो तेकर फिर निकलबो। ये तो चालू कर दारिस भाई है। तो संगी हो, खाना खाए के बाद हमन, यानी मैं तो पान भी खा लेन मिल गया था। अब निकलत हन सीधा घर। अब बहुत लेट होने लगा था, घाम भी है, अब बहुत गाड़ी है, मैं स्पीड में चलाथे गाड़ी, तेकरे ले थोड़ा स्लो करना है, वॉइस के प्रॉब्लम होथे। चलत हन सीधा घर। फाइनली यार, बहुत शाम के आज आ गए हमन घर, और टूर बहुत लंबा रहिस, मोर सामान भी खवा गे खाली, अब योगेश भी जाथे घर। अब मिलथन फिर कोई नया ब्लॉग में। आज का ब्लॉग ला एक मिनट खत्म करथन, बाय। हमर साथ में है अंजलि भी हूँ, टाटा कर अंजलि, चल।